तू जा मु एठी बइती रे निया टिके नगौ दिए कुआरे गल कियो तमना खाइबा आनि जाईची पड़ी से ये कौन पड़ी है जी हां आसिलो देखियो आसिलो हेलो ए अरे ये कौन मते एमिति कहूची कला मलु नाही बुढ़ा माकड़ जम तोते न नेई रखिची जम मलु नाही माकड़ जम आलो जा देखियो जाने कोनी देखियो से कोन हेई हां मोते कुबु जुबु कहूची हां जुबु जुबु कोन कहूची नाची पाखे हेलु भगारी पठेइलु कंकोड़ा मारी आलो ए जातरे जे थिला कालो फुटो थापो मुंडो कुटा हारो देई थी मारी मलु नाही आलो मते कोन कहूची तुमको शिखिए नमस्कार अच्छा हेलो आई दिए ए अजा सुरे आसिला आसिला के धइलो एटा साप काम मुदला केमिति साप गाई दिला कंकड़ा मारी खाली आईसी आलो तो मुझे आलो अनेलो मुझे आईसी आलो को आ कोन करबी कहले सेइमे कंकड़ा पाई पठाइली आ नाइलो से मरिबो नै काई ना आइती परा ठाकुर अछंती रथक ठाकुर हां रथक ठाकुर कोन ठाकुर देखिया कहलो ओए आलो हे जानकी ए खानकी देखे विष लाडुची एटी ठाकुर अछंती नाची मरिबो नाही हां अरे उमुती कुमुती हळदी गानी दबले रंग नाम सुना कन्ना कांक ए कांकेनी पचारले तो कांक गले काहि काहि मो कांक गले अरिबिली परिबिली आहा काल महाकाल कंठ देवी मला मनुष्य को तुली बसाई हार रिजी गंठी ओलाई 8 घंटी 16 फुला रे विष गहने उला तो तेडा कुचंती सोला शंकर बोला आलो देखे लो ए विष ताहार झड़िला जाइलो हां आ विष झड़िला कोन कर देलु के सापटा उधर दे कपड़ा धरी जाइतली हां डाक्टर हाथ पुरेली हां चोटे मार देला चोट मार देला ताकू गोटा छोटा देलु नहीं तू हौ हौ जा जा आ ओदैलो तो आई की धरी पळा पळा मु ठाकुरंगर एने काम करिबी आ तो काई एठ रहिबो कर दिया हां जाहाउ ठाकुरंग आज्ञारू देखे ठाकुरंग आज्ञारू आमे दरिद्र होइथिले जा खाइबा गोटे पाइले हां तापरे ठाकुरंग जागा आमे चसिले आ वर्तमान ठाकुरंग गुमस्ता आमे हां हां मु देखिदी हां ये सुंदर आलो रवि प्रिया जाति तो नागरी पहरो रवि प्रिया जाति तो सुम मुखे दर हाथ सुम मुखे दर हाथ केड़े सुंदर रवि प्रिया जाति तो मंगल नयन धारी आन नारी नुहे सरी
রবি প্রিয়া জাতি গুরুবারে ঘারে অঙ্গ ন রহুছি মোর দম্ভ গুরুবারে ঘারে অঙ্গ ন রহুছি মোর দম্ভ শুক্রানন তাত করি পাইছি বরে রবি প্রিয়া জাতি বর পাইছি যাହା ହଉ ଆଉ ଠାକୁରଙ୍କର ବର ପାଇଛି ଏ ସତେକରେ ଇଏ ମୋର ହବ ହଉ ଦେଖିଆ ଆ ଯା ତମେ ଯେବେ ପଳା ନିଜେ ହାତରେ କରିଛୁ ଆଉ କଣ ଗୁଡ଼ରେ କରିଥାନ୍ତୁ ଆଲୋ ତୁ କଣ ଗୁଡ଼ରେ କରିଥାନ୍ତୁ ଆଉ କାହିଁକି ଭାଜିଲୁ ହାତରେ ତମେ ଯାଇଥିଲ ଜାଗାରୁ ଗୁଡ଼କୁ ହଁ ଯାହା ହଉ ମୋର ଗୁଣ ତ ଭାରିଲା ହଉ ହଉ ଯା ଆରେ ଦେଖେ ଆଉ ଗାତରେ ହାତ ଗାତରେ ହାତ ବୁଡେଇବି ସାପ ମାରିବ ଯା ଶୁଣ ଯା ଦଶ ବରଣ ନବ ଆମେ 10 ବରଣ ଧାନ ନବ କହିଦେବି କହିବି ଭାଇ ବ୍ୟସ୍ତ ହବ ନାହିଁ ତମର ସେ ଭାଗଟା ନେଇଯା ଆଉ ଏ ଭାଗଟା ତମର ଆମର ଆରେ ଭାଇ ଭଉଣୀ ପଛପଟେ ଯୋଉଟା ବାଟୁଛି ସେଇଟା ଆମର ଭଉଣୀ ପଛପଟେ ଏଇ ତ ଚାଲାକିଆଟା ଆଉ ତୁ ତାହେଲେ କେଟା ପାର୍ଟ ବାହାର ଆଜିକାଲି ସେ ଯୁଗ ନାହିଁ ଧାନ ଠିକ ମାପ କର ଧାନ ଠିକ ମାପ କର ଧାନ ତୁ ମାପୁନୁ ମୁଁ କାଇଁ ମାପିବି? ତୁ ମାପେ ତୁ କହ 10 ବଣ ହେଇନେ କି ଆରେ ତୋ ଚାକିରି ପିତା ହେଲାଣି ରେ ବାହାରିବି ଯଦି ଏକାଥରେ ୱାର୍ଡ ମେମ୍ବର ତତେ ଏଇଠୁ ଶିକ୍ଷା ବାଟେକି ଆଉ ତୁ କୁଠିଟା କରିକି ଆମ ଧାନଟା ନାଇଁ କୁଠି ଫୁଟି ନାହିଁ ଧାନ ତ ବିକିଦେବା ଧାନ ବିକିଦେଲେ ଠାକୁରଙ୍କର ଗୋଟେ ପୁଅ ଦରକାର ଠାକୁରଙ୍କର ରାସ୍ତାଟେ ଦରକାର ତମେ ତ କିଛି ଜାଣିନ ଖାଲି ଖାଇ କୋଉଟା କରିଦିଅ ତାପରେ ମନ୍ଦିରଟା କରିକି ରାସ୍ତା କରିଦେବ ତମେ ଖାଲି ଖାଇ ଜାଣିଛ ଆସ ଆସ ତମେ ଆଉ ଠାକୁର ସପନି ଖାଉନ ଆସ ଆଉ ଥରେ ଦେଖିବା ଚେଷ୍ଟା କରିବା ଓ ତେର ଭକ୍ତେ ମଲାନା ଜକେଇଲା
ଲାଗି ତ ଯାହା ହଉ ପାଣି କେନାଲ ଯାଉଛି ନା ଗାଁ ଲୋକ ସହଜେ ତମେ କିଛି ଜାଣିନ ଜାଣିନ ତମକୁ ଡାକି ନଥିଲି ଗୋଟେ ମନ୍ଦିରଟା କରିଦେବା ମନ୍ଦିରଟା କରିଦେବା ରାସ୍ତାଟା କରିଦେବା ରାସ୍ତାଟା କରିଦେଇକି ମନ୍ଦିରଟା କରିଦେବା ଆଉ ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଭକ୍ତମାନେ ଯିବେ କେମିତି ହଁ ହଁ ଇଏ ତ ଆସିଲା ଭୁବାଳୁ ଆଉ ଆରେ ମନ୍ଦିରଟା ହେଇଗଲେ ତାକୁ ଦେଲେଣି ଆଗେ ମନ୍ଦିରଟା ରାସ୍ତା ଆଗେ ମନ୍ଦିରଟା ଆଗେ ମନ୍ଦିର ଆମେ ଆଉ କଣ କହୁଥିଲୁ ମନେ ପଡୁନି ଆଉ ଆମେ କଣ କହୁଥିଲୁ ଆଗେ ରାସ୍ତା ନା ଆଗେ ମନ୍ଦିର ଆଗେ ମନ୍ଦିର ଆଉ କହୁଛୁ ଆଗେ ମନ୍ଦିରଟା କଲା କେମିତି କଲା